बोला बोला जोता वाली माई की म्यूजिक डायरेक्टर चंदन बाबू। हम आरा के बजरिया चुनरिया लाली ले ले आइबो हो एगो धनी जातानी हम आरा के बजरिया चुनरिया लाली ले ले आइबो हो। पहिला पकहेलु बाजार कइल सीखी। अच्छा सुने सामान नहीं पुरुजा पलिखी पहिला पकहेलु बाजार कइल सीखी। हम पिया रूप जारिया चुनरिया लाली ले ले आइबो हो कि एहो धनी जातानी हम पिया रूप जारिया चुनरिया लाली ले ले आइबो हो। करेला